जय राम जी की। मैं कशिश मगनानी भावनगर से आपका स्वामी लीलाशाह वाणी की वीडियो में हार्दिक स्वागत करती हूँ। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 14 फरवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है ज्ञानी का व्यवहार। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जिज्ञासु को बार बार निश्चय करना चाहिए कि मैं अवश्य मोक्ष प्राप्त करूंगा। बस यही एक इच्छा बार बार की जाए। जय राम जी की। ज्ञानी जो भी बाह्य व्यवहार करता है वह सब आभास मात्र, सब आभास रूप समझ कर कर रहा है, परंतु उससे अंदर में शांति है। बाहर से यद्यपि कुछ विक्षेप आदि देखने में आता है, परंतु वह परम शक्ति में ही स्थित है। हर हाल और हर काल में एक रस रहता है। स्वयं को ऐसा समझना चाहिए कि मेरे अंतःकरण में आनंद की धाराएं आ रही हैं, बस उनमें लीन रहना चाहिए। जय राम जी की। ऋषियों का कथन है कि ब्रह्मचर्य ब्रह्म दर्शन का द्वार है, उसकी रक्षा करना अत्यंत आवश्यक है। जय राम जी की। तारीख़ 14 फेब्रुवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे ज्ञानीअ जो वहिंवार। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जिज्ञासूअ खे वरी वरी निश्चो करणु खपे त मां ज़रूरु मोक्ष खे पाईंदसि, बसि इहा ई हिकु वरी वरी इच्छा कजे। जय राम जी की। ज्ञानी जेके बि ॿाहिरियां वहिंवार करे थो से सभु आभास मात्र, सभु आभास रूप सम्झी करे रहियो आहे, पर अंदरि में शांती अथसि। ॿाहिरां जेतोणीकि कुझु विक्षेपताई वग़ैरह ॾिसण में अचे थी, मगर हू परम शांत में ई स्थित आहे। हर हाल हर काल में हिकु रस रहे थो। पाण खे ईअं सम्झणु घुरिजे त मुंहिंजे अंदरि में आनंद जा रेला अची रहिया आहिनि, बसि उन्हनि में लीन रहिजे। जय राम जी की। ऋषियुनि जो चवणु आहे त ब्रह्मचर्य ब्रह्म दर्शन जो द्वार आहे, उनजी रक्षा कजे। जय राम जी की। संसार सागर अथई को सायो तरण जो तूं कर। हो संसार सागर अथई को सायो तरण जो करे। खाली हली छा कंदे कुझु नाम जो खण समर। हाय खाली हली छा कंदे कुझु नाम जो खण समर। ओ अहिड़ो वेलो ओ हीउ मेलो, अहिड़ो वेलो हीउ मेलो। आहे मिठा मिलण मुश्किल। हल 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 मुंहिंजा प्यारा ओ प्रेमी प्यारा, स्वामी लीलाशाह दुआरे हल। जप राम श्री राम सतनाम सुखदाम, जप राम श्री राम। कहिड़ो तूं ॾींदे जवाब हली साईं जे दरबार में। हाय कहिड़ो तूं ॾींदे जवाब हली साईं जे दरबार में। पापन खां कर तूं भओ अॻियां ॾाढी अथई सरकार। हाय पापन खां कर तूं भओ अॻियां ॾाढी अथई सरकार। ओ छॾ माण्हू ओ थी सियाणो, हा छॾ माण्हू थी सियाणे। मिटा मिन जी मिठा हल चल, हल। هل هل منهنجا پيارا، او پريمي پيارا، سوامي ليلا شاهه دواري هل. جپ رام شري رام، ستنام سکڌام، جپ رام شري رام. هو هل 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 منهنجا پيارا، او پريمي پيارا، سوامي ليلا شاهه دواري هل. جپ رام شري رام، ستنام سکڌام، جپ رام شري رام.